गोड़ लागत तनी सबके। हम गाय कन्हैया चंचल और भाई हमारे रंजन सम्राट। सबके प्रणाम बा, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। हमनी के एगो गीत गौले बानी जा, आज रिकॉर्डिंग कंप्लीट हो गई बा। जो भी जातिवाद पे करत बा भैया ना चाहे जातिवाद कइल, और बहुत बढ़िया मैटर हम और भाई राहुल सम्राट गौले बाने और सब लोग के सहयोग बा। आशा न पूरा विश्वास बा कि बहुत जल्द धमाका होखे वाला बा। प्लीज आप सब पोस्टर आवता, पोस्टर आप सब खूब शेयर करब और खूब आप सब मेहनत करी भोजपुरी बचावे खातिर। रंजन भाई तनी बोली है। हम सबसे पहले ये चाहम भोजपुरी इंडस्ट्री में कि जे भी बा जातिवाद मत गाओ, जातिवाद मत लिखो। और ये सब लिखला से हमनिए के घाटा बाटे। खास करके आपस में ही सब लोग लड़त बाटे। अगर लिखे के बाद तो सबके डाल के सबके सपोर्ट में लिखो, या फिर पर्सनली केहू एक आदमी के लिखो। जैसे अभी आइला खेसारी जी के एगो आइल है गाना हैरान वाला, तो अखिलेश कश्यप जी सबके नाम डाल के लिखले बनी। ठीक बाटे, रउआ कहत नहीं कि हम केहू के गाड़ी नहीं दिले, वो अलग बात बाटे। लेकिन रउआ के गावे के बाद तो सिंपली सी सिंगल गाई, जैसे पवन सिंह के गाना रहे उनमें केहू के नाम ना रहे। तो अगर गावे के बाद तो लोग ऐसे सिंपल अपन अपन गावो, ना तो जातिवाद मत गावलो। जातिवाद में बहुत दिक्कत बाटे। हमनी के भारत देश में, भारत देश का जो भी भोजपुरी सुने वाला जाने वाला बाने तो सब कास्ट के लोग बाने, एगो कास्ट तो बाना। तो प्लीज आप सबसे रिक्वेस्ट बा कि हमनी के गाना गौले बन जाए, आप सब सहमत रहब, आप सब शेयर करब और प्यार देव। काहे से कि जातिवाद ना भैया, भोजपुरी में हमनी के भोजपुरी सबके ह, सब भाई ह। जो भी बोलता, जो भी सुनता, सब भाई ह। जातिवाद का करे के बा। अब हर गांव में हर कास्ट बाणे। हमरो गांव में बाबू साहेब बाणे, जादू जी बाणे, पंडित जी बाणे। सब कास्ट से उतने प्यार मिल ही नहीं है कि हई कम देवेला हो ज्यादा देवेला, ऐसा कुछ नहीं है। अब मान लो केहू के एक आदमी के लिखब, एक आदमी के ना, तो फिर बुरा लगी दूसरा लोग के। ये चलते हम कबो जातिवाद के गाना ना लिखिना। अगर केहू के कबो डिमांड हो जाला कि जैसे हमारा के एगो चाहे, केहू के एक आदमी के बा भाई के आवता एगो गाना, हमार खुद लिखल गीत बबुआन के होली आवता, तो उनमें पर्सनली बाबू साहब के बाद कोनो दूसर कास्ट के हमने के लेके नहीं खींचा लिखले। अगर केहू फिर होई कितना आदमी के फरमाइश है कि भाई खाली बाबू साहब गावत, हम एकदम जादू जी के भी गवाइम। लेकिन ऐसा कोनो बात नहीं कि उनमें केहू के नाम ना रहे, सिंपल सी रही जेकर गाना बा, जेकर बस होकर सपोर्ट में रही। उल्टा सीधा ना हमने के दूसरा के नाम डाल के अपन नाम ना रोशन करम जा। जय हो भोजपुरी समाज भाई। बवाल तो फाइनल बा, आप सब प्यार दुलार